अब साज बाज दोनों दने बाज जाए तो समय इंगेज कर लियो दोनों दने हम अपना कद नहीं की कहत काहे कि श्रोता इल बड़े गाना बजाना कुबेर हो गइल बा आ टाइम में खाली देखावत जाई तो कुछ भेटाई ना 2:10 हो गई। हां 40 से 45 मिनट करे में कम चाहे बेसी 40 मिनट। हां 1 घंटा का तने हाला शांत करके वंदना समाप्त भइल। वाह अब दूसरा चरण के प्रोग्राम लेके उपस्थित बानी जा बड़ा ही सराहनीय वंदना के कार्यक्रम हाँ किनका से रामा शंकर जी के मुखार में से सुननी सधे हाँ सुन के मन प्रसन्न भइल होखी भोजपुरी में कहल जाले कि दिल दरियाव भइल होखी। एगो कवि कहले कि आकाश क्या बताएगा कि रातें कितनी गई है राधे भैया आकाश क्या बताएगा कि रातें कितनी गई है पूछना है तो सितारों से पूछो नदियां कितनी उफान मारी है लहरें क्या बताएंगे पूछना है तो उस किनारों से पूछो हम कितने बुरे हैं ये लोग क्या बताएंगे पूछना है तो अपने आप से पूछो अरे दुल्हन कितनी रोई है बारात क्या बताएंगे पूछना है तो कहारों से पूछो नहीं तो उसके साथ जाने वाले सारों से पूछो और नहीं तो पाहुन से पूछो। ये महाराजा घरी डोली में कहाँ विदाई होता जी घरी तो मारुति कार स्कॉर्पियो थार में होता ओहो में लड़के के भाई जाता बादशाह थोड़ा सा रिटर्निंग बड़ा सुंदर गुड्डू भाई बड़ा सुंदर एगो भाव रामा शंकर भिखारी ठाकुर की कहनी सुंदर लागल हनुमान के मतलब भिखारी ठाकुर बतौले बन लक्ष्मण भैया हनुमान के मतलब भिखारी ठाकुर बतौनी ह से हरि कथा कीर्तन में नेह लगावत नु से नुक्सा राम के बतावत होखे मौ से मान बड़ाई के पद पावत होखे आ नौ से नइखे कुछ हमता यही से हनुमान कहावत होखे हाय देखिए ओ घर एकरा मतलब कि भिखारी ठाकुर पढ़ल लिखल कम रहले एक नंबर गलत बात ओ घर भिखारी ठाकुर पढ़ल कम रहले हमरा समाज में बहुत ज्यादा लोग अनपढ़ रहे तो भिखारी ठाकुर की बात चलल बिकाई न ते करी ना बिकाई हनुमान जी के हमता भइल बा भगवान सेतमान रामेश्वर के जब रचना करत रहनी तो हनुमान जी के लिंग भेजली लियावे खातिर काशी से कि लिंग लियावो लिंग के अथी हुई अब देखिए हनुमान जी कहीं काशी लिंग लियावे तलबु देरी हो गई तबले भगवान बालू के लिंग बना के और या स्थापना कर देनी अब तबले हनुमान लिंग लेके आ गई तो हनुमान जी कहले कि हमार लिंग का होई हमरा के भेजले रहनी हो भगवान राम कहले कि तारा में ताकत हो के बालू के लिंग के कबार दो तो पोछी लगौले कबारे खातिर देखिए उनकर हमता कहां भइल बा पोछे लगावनी कबारे खाती पोछी कबर गइल बा कि लिंग ना कबर हनुमान के कोई जगह हमता भइल ऐसे कहे कि भिखारी ठाकुर एकरा मतलब पढ़ल लिखल ना ओ समय वो वैसने रहे गुरबक के जमाना रहे चली बैल गए ओ भिखारी ठाकुर बिकार ना 2 नंबर के बात है लेकिन आज हमार देश